अगर आप भी चाहते हैं NTF सिनेमा का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे तो चैनल को सब्सक्राइब जरूर करें और बेल आइकन घंटी दबाना ना भूलें। प्रेम से बोलो शिव शंकर भगवान की NTF सिनेमा भरलेनी जल देखो पहिला सोमारी जाए के बाटे भोले बाबा के दुआरी भरलेनी जल देखो पहिला सोमारी जाए के बाटे भोले बाबा के दुआरी चिलम चढ़ावे नहीं शरमाले चिलम चढ़ावे नहीं शरमाले देखो तो पूरा बम्बा हई नेहवा के कांवर कर चमा चम्बा हई कजली के कांवर कर चमा चम्बा भरलेनी जल देखो पहिला सोमारी जाए के बाटे भोले बाबा के दुआरी भरलेनी जल देखो पहिला सोमारी जाए के बाटे भोले बाबा के दुआरी चिलम चढ़ावे नहीं शरमाले चिलम चढ़ावे नहीं शरमाले देखो तो पूरा बम्बा हई रेखवा के कामर कर चमा चम्बा हई निभुआ के कामर कर चमा चम्बा बोलो शंकर भगवान की चलो तो बिया सबे बम लोग से भर के ले बिया सुल्तानगंज से भर के चलो तो बिया सबे बम लोग से भर के ले बिया सुल्तानगंज से भर के कोइले ना बिया कवनो ई सिंगार हो जाए के बाटे बाबा बजू दरबार हो कोइले ना बिया कवनो ई सिंगार हो जाए के बाटे बाबा बज दरबार हो दर्शन करी तबे काम धरी दर्शन करी तबे काम धरी घंटी करटा न टनबा आ मुस्कनवा के कामर कर चमा चम्बा कवितवा के कामर कर चमा चम्बा प्रेम से बोलो शिव शंकर भगवान की बेतिया जिला से बाबे सुजीत के बारी बचन बिहारी जाले भोला दुआरी बेतिया जिला से बाबे सुजीत के बारी अरविंदा सिख जाले भोला दुआरी संजय दीवाना बड़े चंदन के साथ हो कोटावा हो के मोतिहारी अरे राज हो संजय दीवाना बाड़े रवि के साथ हो कोटावा हो के मोतिहारी अरे राज हो चढ़ना ही जाई सुइया चढ़ाई चढ़ना ही जाई सुइया चढ़ाई लोटिया में जल लागे कम्बा हई अंजलिया के कांवर कर चमा चम्बा हई निसवा के कांवर कर चमा चम्बा भरलेनी जल देखो पहिला सोमारी जाए के बाटे भोले बाबा के दुआरी भरलेनी जल देखो पहिला सोमारी जाए के बाटे भोले बाबा के दुआरी चिलम चढ़ावे नहीं शरमाले चिलम चढ़ावे नहीं शरमाले
हाय नंदनिया के कांवर कर चामा चंबा हाय शोभवा के कांवर कर चामा चंबा हाय चंदनिया के कांवर कर चामा चंबा एनटीएफ सिनेमा।